अस्सलाम वालेकुम नाज़रीन, वेलकम टू माय शो इनसाइड। आऊं मां सां गॾु नाशिया मीर। नाज़रीन, पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे बानी अॼु मुतालबो कयो आहे ओपन ट्रायल जो। जनरल रिटायर्ड फैज़ हमीद जे मामले जे हवाले सां उनजो इहो बयानु साम्हूं आयो आहे त ओपन ट्रायल थियणु ज़रूरी आहे। जंहिंखां पोइ नाज़रीन हुकूमती रद्दअमल साम्हूं आयो। सुसमा वारे वफ़ाक़ी वज़ीर जो चवणु हो त इन बयान खां पोइ त हीउ फ़ौज जो इंटरनल मैटर आहे ऐं ही जेको बयानु साम्हूं आयो आहे PTI बानी जो, ही फ़ौज जे इंटरनल मैटर्स में मुदाख़लत करणु बराबरि आहे। जंहिंखां पोइ नाज़रीन ॻाल्हि ॿोल्हि थी आहे अडियाला जेल ॿाहिरां सहाफ़ियुनि सां बानी PTI जी, ऐं उन पंहिंजी गुफ़्तगू में उन्हनि जो इहो चवणु आहे त फ़ौज जो ही जनरल फैज़ हमीद हुजे या PTI बानी जो मामिलो हुजे, संदन जो चवणु आहे त हीउ फ़ौज जो इंटरनल मैटर कोन्हे। इहो बि संदन चवणु आहे त 9 मई वारो जेको वाक़ियो हो उहो नेशनल सिक्योरिटी जो न पर लोकल इशू हो। संदन इहो बि चवणु हो वधीक त जेसिताईं जनरल फैज़ हमीद पंहिंजे उहिदे ते हो यानी DG ISI हो, तेसिताईं बतौर वज़ीर आज़म साणसि बिल्कुलु राब्तो रहियो, पर रिटायरमेंट खां पोइ हू असांजे लाइ ज़ीरो हुआ ऐं रिटायरमेंट खां पोइ उन्हनि सां कंहिं क़िस्म जो राब्तो न हो। अव्हांखे हिकिड़ी ॿी बि डेवलपमेंट ते ज़रूरु ॿुधाईंदासीं नाज़रीन त जनरल रिटायर्ड फैज़ हमीद जी गिरफ़्तारी जी ख़बरुनि जे हवाले सां कुझु अहम इंकशाफ साम्हूं पिया अचनि। हुन जी गिरफ़्तारी जा जेके कारण आहिनि कुझु उन्हनि जे हवाले सां ज़रियनि जो इहो चवणु आहे त हिकिड़ो अहम कारण इहो बि साम्हूं अचे पियो त जनरल रिटायर्ड फैज़ हमीद जो जेको कॉन्टेक्ट हो उहो बानी PTI सां रहंदो हो ऐं उहो अडियाला जेल जे जेल सुपरिटेंडेंट वसीले उहो कॉन्टेक्ट थिए पियो। ऐं उन हवाले सां मूंखे इहो बि यादि हूंदो त कुझु ॾींहंनि खां अडियाला जेल अंदरि बानी PTI जी सहूलियतकारीअ जे इल्ज़ाम हेठि मुख़्तलिफ़ जेके जेल ऑफिशल्स आहिनि उन्हनि जी गिरफ़्तारियुनि जो सिलसिलो बि हलंदड़ आहे। नाज़रीन, हाणे हीउ जेको मुतालबो साम्हूं अचे पियो हीउ केतिरो जाइज़ आहे, जस्टिफाइड आहे, इहो मुमकिन बि आहे या नाहे मुमकिन। ऐं जेको ख़दशो ज़ाहिर कयो हो बानी PTI जो इहो चवणु हो त सुल्तानी शाहिद बणायो वेंदो जनरल रिटायर्ड फैज़ हमीद खे संदसि ख़िलाफ़, ऐं सॼो जेको हीउ प्रोग्राम या जेको हीउ एपिसोड हले पियो इन करे आहे त खेसि मिलिट्री कोर्ट मोकिलियो वञे। उन हवाले सां बि ज़रूरु प्रोग्राम में गुफ़्तगू थींदी। उन खां सवाइ हिकिड़ी ॿी डेवलपमेंट आहे नाज़रीन त पाकिस्तान तहरीक इंसाफ़ मुसलसल जलसा करणु चाहे पई, पर असां ॾिसंदा आहियूं त हिक खां पोइ उहे जलसा रद्द थींदा आहिनि। इन खां पोइ वरी साॻी सूरत हाल असांखे नज़र ईंदी आहे, PTI रूटीन में अची वेंदी आहे। इन खां पोइ हिकिड़े ॿिए जलसे जो ऐलान ऐं वरी उहो कैंसिलेशन बि साम्हूं ईंदी आहे। वधीक इस्लामाबाद में हिकु जलसो हो PTI जो जंहिंजे हवाले सां जेका NOC हुई उतां जी इंतिज़ामिया रद्द कई आहे ऐं उनजो जवाबु ॼाणाए पियो वञे त सिक्योरिटी जे कंसर्न्स जे हवाले सां कंहिं बि क़िस्म जा जेके जलसा आहिनि जुलूस आहिनि उन्हनि ते पाबंदी विधी वई आहे बांग्लादेशी टीम खे वठी करे। पर जंहिं ते PTI जो इहो चवणु आहे त असीं हर सूरत में हर हाल में हीउ जलसो कंदासीं। त हाणे सुभाणे जेको जलसे जो ॾींहुं हो, सुभाणे छा थींदो, छा PTI पंहिंजो माज़ी वरजाईंदी जलसनि खे वठी करे जेका सूरत हाल रही आहे, या सुभाणे PTI पंहिंजो जलसो करण में कामयाबु वञे थी, उन ते बि गुफ़्तगू थींदी। ऐं हिकिड़ो ॿियो इशू, हिकिड़ी ॿी बहस जेका ऑन गोइंग आहे मुस्लिम लीग नून ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी विच में, ॿई जेको गवर्नमेंट सेटअप आहे, ॿई तमामु की पार्टीज़ आहिनि, अहम पार्टीज़ आहिनि, ऐं ॿिन्ही विच में गुज़िरियल कुझु ॾींहंनि खां जेका लफ़्ज़ी जंग हुई उहा ॾींहों ॾींहुं असां ॾिठीसीं उन में शिदत आई आहे। जेतोणीकि अॼु अहिड़ो बयान बि साम्हूं अचे पियो, अहिड़ी डेवलपमेंट बि साम्हूं अचे पई त ॿिन्ही पार्टियुनि जी सीनियर लीडरशिप पंहिंजे पंहिंजे अॻुवाणनि खे इहा ॻाल्हि हिते डायरेक्शन ॾिनी आहे त हू इन क़िस्म जा बयान ॾियण खां पासो कनि। पर ख़ुदि सीनियर लीडरशिप असां ॾिठीसीं त CM सिंध ऐं CM पंजाब आमो साम्हूं असांखे नज़र आया हिन मामले ते, ऐं उहो सिलसिलो उन हवाले सां जोड़ियो वियो त हिकु पासे सिंध गवर्नमेंट सतह ते इहो मौक़िफ़ ॾिनो त हीउ जेको समूरो कुझु कयो वियो आहे, अजीब ग़रीब ऐलान साम्हूं ईंदा आहिनि जंहिंखां पोइ असांखे सम्झ में न ईंदो आहे त छा कयो वञे। सभु कुझु जेको कुझु थिए पियो हीउ डाइवर्जन आहे जेका हिन वक़्तु सूरत हाल आहे कारकर्दगी खे वठी करे। ॿिए पासे पंजाब गवर्नमेंट मुसलसिल अहिड़ो मौक़िफ़ ॾींदे अचे पई साम्हूं त जेको कुझु पंजाब जी जेका CM आहे, जेको कुझु उहो करे पई, ओड़ी कारकर्दगी न ॾेखारण ते ऐं उनजी वधीक कारकर्दगी हुअण ते ॿिनि सूबनि ख़ासि करे KP ऐं सिंध जो ज़िक्र कयो पियो वञे त उन्हनि जी जेके गवर्नमेंट्स आहिनि उन मथां तमामु घणो प्रेशर अची वियो आहे। उनजो हीउ रिएक्शन साम्हूं अचे थो, उन खां सवाइ ॿियो कुझु न आहे। इन जो छा थींदो, हीउ मामिलो केसि ताईं किथे वञी दंग कंदो, कुझु अहम मुलाक़ातूं बि रिथियल आहिनि। ॼाणाए पियो वञे त बिलावल भुट्टो ज़रदारी साहिबु इस्लामाबाद में मौजूदु आहिनि, वज़ीर आज़म सां उन्हनि जी मुलाक़ात बि एक्सपेक्टेड आहे। उते पिणु हुन हवाले सां पंहिंजे ख़दशनि जो इज़हार कंदा। हे मामला निबड़जी वेंदा, हीउ इख़्तिलाफ़ ख़तमु थी वेंदा, हीउ मामिलो अञा वधीक ड्रेग वठी सघे थो। उन ते बि गुफ़्तगू थींदी। जेको पैनल मूंसां गॾु मौजूदु आहे उनजो तारुफ़ मां सां कराईंदसि। मूंसां गॾु कराची स्टूडियो में मूंसां गॾु मौजूदु आहिनि पाकिस्तान पीपल्स पार्टी जा सीनियर अॻुवान आहिनि डॉक्टर करीम ख़्वायर साहब,
असां गॾु कराची स्टूडियो में मौजूदु आहिनि। वीडियो लिंक ते मूंखे जॉइन कयो आहे पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जा सीनियर अॻवान आहिनि एडवोकेट अली पल साहब ऐं मुस्लिम लीग नून सां तालुक़ु रखंदड़ सीनियर अॻवान आहिनि सोरठ थेबो साहिबा। फ़ोन लाइन ज़रिए ॾियो की प्रोग्राम जो हिसो आहिनि। मां टिनी खे भली कार मां टिनी जी महिरबानी मां गुफ़्तगू जे लाइ वक़्तु कढियो। करीम साहब, गुफ़्तगू जो आगाज़ अवां खां कंदसि। अहम मुतालबा, अहम डेवलपमेंट्स छा कॉमेंट कंदो? ॾिसो हाणे मुतालबा कया आहिनि त ओपन ट्रायल थिए या न थिए, त कोर्ट मार्शल आहे। कोर्ट मार्शल त फ़ौज सतह ते थिए पियो ऐं उन्हनि जी इंटरनल इशू आहे। पर अॻां तव्हांखे यादि हूंदो त कुझु ॾींहं अॻु बानी पीटीआई जॾहिं हीउ मामिलो आयो साम्हूं उन्हनि जो बयान बि साम्हूं आयो, हुननि कंहिं बि क़िस्म जे तालुक़ जी तरदीद कई त असांजो को तालुक़ कोन्हे जनरल रिटायर्ड फेज़ हाणे अली सां। मसइलो इहो आहे त इमरान ख़ान जेको आहे सो इलाही यू टर्न वारा बयानात पियो ॾिए ऐं मतिलबु आहे त इन चीज़ खे आउं मञा थो त पॉपुलर सपोर्ट आहे, हू पॉपुलर लीडर आहे, वोट बैंक आहे, इन सां इनकार नथो कयां। पर हीअ जेके यू टर्न वारा बयान त केॾी महिल फैज़ हमीद जी हिमायत, केॾी महिल फैज़ हमीद जी मुखालिफ़त। असां पाकिस्तान पीपल्स पार्टी जॾहिं मुश्किल वक़्त में हुई ज़िया जे दौर में त असां चिटे तौर ते हिकिड़े पासे बीठा हुआसीं। हीअ जेको केॾी महिल हिकिड़ी ॻाल्हि, केॾी महिल ॿी ॻाल्हि, ऐं बेसिकली हिनजी थीम शुरू खां वठी करे जॾहिं खां हिन सियासत कई आहे क्रिकेट खां पोइ, हिन जो बेसिक थीम इहा आहे त फ़ौज जे कुल्हनि ते चढ़ी अची इक़्तिदार संभालिया। पोइ हमीद गुल हिन खे जेको आहे सो प्रोमोट कयो, माण्हुनि खे दावा ॾींदा हुआ, इवन जेको आहे सो तव्हांजो ईदी भॼी वियो मुल्क छॾे इन जे करे। ॿिया इन जो सदाईं थीम इहा ई रही आहे ऐं उन थीम जे तहत हुन इक़्तिदार में बि आयो फैज़ हमीद ऐं बाजवे जे करे या ॿियनि जे करे, ज़हीरुल इस्लाम जे करे, राहिल शरीफ़ जे करे, इहे सभु हिन खे प्रोमोट करण वारा हुआ। हाणे वरी जेको आहे सो केॾी महिल हुन मां हथु कढी वियो, केॾी महिल वरी चए थो ओपन ट्रायल थिए। हाणे ओपन ट्रायल थिए या इंटरनल ट्रायल थिए, इहो त क़ानूनी माहिर चई सघनि था त छा थियणु खपे। बाक़ी इहो आहे त इन लाइटर मूड इहा ॻाल्हि पियो कयां। जेको पोइ छा थियो जो मसोलिनी खे जेको आहे सो ॿधी विया हू जेके इतिहादी फ़ौजी, ऐं पोइ वरी हिटलर वारा आया, वरी हुनखे मसोलिनी खे छॾाए पोइ इक़्तिदार में विहारियूं। पोइ अॻिते जंग हली, पोइ वरी मसोलिनी खे हुननि जेको आहे सो शिकस्त ॾिनी ऐं पोइ हुनखे फांसी आई। त हाणे इमरान ख़ान जी फांसी ॻाल्हि नथो कयां, इहो त वरी इन लाइटर मूड। हाणे को इमरान ख़ान खे को अची छॾाए या हिटलर त को आहे कोन जो हुनखे छॾाए। हाणे हुन ज़हन में अहिड़े तरह जी ॻाल्हियूं अचनि पियूं त जेको सेकेंड वर्ल्ड वॉर में थियो। मुल्क जो फ़ाइदो थींदो, ओपन ट्रायल थींदो त मुल्क जो फ़ाइदो थींदो। ॾिसो ओपन ट्रायल, ॾिसो असां त अलाए कुझु चई सघूं था, पर हिकिड़ो माण्हू जेको फ़ौज जी नौकिरी में रहियो आहे, ॾिसो हीउ जेको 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 थिए पियो कोर्ट मार्शल, पाकिस्तान जी तारीख़ भरी पई आहे। 52 में सभ खां पहिरीं जनरल अकबर वारनि जंहिंमें फैज़ वारा बि हुआ, इहे सभु हुआ, इन्हनि कोशिशि कई। उन खां पोइ तव्हां ॾिसो त अयूब ख़ान जे दौर में बि हिकिड़ी कोशिशि ठही, उन खां पोइ भुटे साहिब जे दौर में 2 दफ़ा ठही ऐं कोर्ट मार्शल्स थिया। ऐं उन खां पोइ तव्हां अची ॾिसो त बेनज़ीर शहीद जे दौर में त उहो आर्मी चीफ ऐं बेनज़ीर वारा ऐं कैबिनेट सभिनी खे हुननि सोचियो त असीं क़तल करे मारे इस्लामी निज़ाम या ख़िलाफ़त आणियो। उहो अब्बासी को जनरल हो। उन खां पोइ परवेज़ मुशर्रफ जे दौर में बि थियो, ज़िया जे दौर में बि, ज़िया जॾहिं इक़्तिदार में हो तॾहिं हुन अहिड़ा अटैम्प्ट्स थिया हुआ ऐं सज़ाऊं मिलंदियूं बि आहिनि, सज़ाऊं ख़तम बि थी वेंदियूं आहिनि। परवेज़ मुशर्रफ आहे, हुनखे बि हलियो, पोइ हुनखे जनरलनि ई बचायो हुनखे त अञा थी सज़ाए मौत आहे। त हाणे छा थो थिए मूंखे ख़बर कान्हे, पर अञा फ़ौज वारे माण्हू खे फांसी कान ईंदी आहे। बाक़ी हाणे जेल लाइ बहिराणी में चवंदा आहिनि न, पोइ वेंदा आहिनि माण्हू पंहिंजे मोतबर माण्हू ते, त साईं मुंहिंजो पुटु जेल में वियो हलियो, मुंहिंजो भाउ जेल में वियो, मुंहिंजो माण्हू जेल में वियो। त उहे जेके वेठा हूंदा आहिनि उहे चवंदा आहिनि बाबा जेल त मुड़ुसु माण्हुनि जे लाइ ठही आहे, जेल में त मुड़ुसु माण्हू वेंदा आहिनि। पोइ हाणे घबराइनि छो था, भई जेल आहिनि, अला मालिक आहे। जी अली पल साहब, छा रिस्पॉन्ड कंदो? हीउ ओचितो मुतालबो साम्हूं आयो आहे, अॻु तालुक़ जी तरदीद साम्हूं आई ऐं इहो बि चयो वियो त
ही फ़ौज जो पंहिंजो मामिलो आहे, फ़ौज हुनखे ॾिसंदी, असांजो हुन सां को तालुक़ु न आहे। अॼु ॼाणाए पियो वञे त ही फ़ौज जो इंटरनल मामिलो कोन्हे ऐं ओपन ट्रायल सां मुल्क जो फ़ाइदो कीअं थींदो, ज़रूरु एक्सप्लेन कजो। असल में छा आहे त तालुक़ खां इनकार बे हिसाब सां तालुक़ खां इनकार न अपोजिशन लीडर करे सघनि था, न असद ज़रदारी साहब करे थो, न ही इमरान खान करे थो। हा, गहरे तालुक़ ऐं दोस्ती सां जेको आहे सो डिनाइल आहे ऐं इन्हनि ॿिन्ही में फ़र्क़ु आहे। जॾहिं ही IS जो हो न पंहिंजो ISI जो हेड, त उन वक़्तु कहिड़ी पॉलिटिकल तंज़ीम हूंदी जिन जो वास्तो न हूंदो? ज़रदारी साहब डिनाए करे सघे थो, नवाज़ शहबाज शरीफ़ साहब डिनाए करे सघे थो, न इमरान खान साहब बि डिनाए नथो करे सघे। त अहिड़ो मुल्क जिते एजेंसियूं ई मुल्कनि खे हलाईंदियूं हुजनि ऐं हुकूमतूं ठाहींदियूं ऐं ठाहींदियूं हुजनि ऐं त उते माण्हू इन तालुक़ खां इनकार कीअं थो करे सघे? तंहिंजे करे इमरान खान साहब फ़क़ति उन गहरे तालुक़ खां इनकार कयो आहे ऐं हुन कैपेसिटी खे बयानु कयो आहे त जेकॾहिं फैज़ ॾिसो, आउं ओपनली ॻाल्हायां पियो त हुकूमत इहे ठाहींदा इन्हनि जे हथ में हूंदो आहे। त इमरान खान साहब चयो त हुन में कैपेसिटी मूंखे वधीक ॾिसण में आई, हुन इहे लफ़्ज़ हुनजे लाइ चया। बाक़ी हुन पोइ चयो त मिलिट्री जो इहो इंटरनल मसइलो आहे त हू हुनजी अकाउंटेबिलिटी कनि था। हा, मिलिट्री जे टेन्योर खां पोइ जेका हुनजी सूरत हाल आहे, ख़ासि तौर ते हुन जेको ही हाउसिंग सोसाइटी में इंटरफेयर कयो ऐं पंहिंजे पावर जो मिसयूज़ कई या छा कई, हुन ते जेको ठहियो, त उन हवाले सां अकाउंटेबिलिटी आहे। अकाउंटेबिलिटी आऊं त ज़ाती तौर ते चाहियां थो त पंहिंजे असांजी पार्टी में बि हुजे ऐं सभिनी पार्टियुनि में बि हुजे ऐं सभिनी लीडरनि जी बि हुजे अकाउंटेबिलिटी न, त इहो सुठी शइ आहे। पर आऊं ख़्वाजा साहब जीअं चयो त ख़्वाजा साहब असांजा दोस्त आहिनि, वॾा आहिनि ऐं जमहूरी माण्हू आहिनि न। ॿियो अलाए केरु आहे नून लीग जे तरफ़ां, सोरठ थेबो साहिबा, अदी सोरठ, उहा बि असांजी भेण आहे ऐं तमामु जेको आहे सो सोसाइटी में लिंक्ड आहे, वेरी वेल लिंक्ड ऐं फेयर आहे घणी हद ताईं। ऐं फ़क़ति कुझु ॻाल्हियूं चवंदुसि ॿिन्ही जे अॻियां त जेल जी ट्रायल जेका हुजे असां ओपन हले या अंदरि हले ऐं कंहिंखे ख़बर न पए, सज़ा अची वञे, उन लाइ अदी सोरठ छा चवंदी ऐं ख़्वाजा साहब छा चवंदो। ऐं इहो चवंदुसि त इन लाइ क़ानूनी माहिर हुअण जी ज़रूरत न आहे, इन लाइ जमहूरी माहिर हुअण जी ज़रूरत आहे। जमहूरियत में ऐं जिते फंडामेंटल ह्यूमन राइट्स हूंदा आहिनि उते इहे कोठियुनि में, बंदि कोठियुनि में ट्रायल्स न हलंदियूं आहिनि। ऐं त उन हर ट्रायल जी मुखालफ़त कंदुसि, भले मिलिट्री ट्रायल हुजे। असां त हिकिड़ी ॿ चैलेंजेबल कोर्ट मार्शल कया आहिनि हाई कोर्ट्स में, जिन में जेको आहे असां चयोसीं हिन में ही फंडामेंटल राइट्स जेके आहिनि से माण्हू जा वायोलेट थियनि था, त हिकिड़ो जमहूरी माण्हू हिन ट्रायल खे मञे ई न। कानून भले 10 शयूं चवंदो हुजे, पर अनफेयर कानून जेको हूंदो, अनजस्ट कानून जेको हूंदो, उनखे त असीं कानून खे बि चैलेंज कंदासीं। हिकिड़ो कानून चवे थो त जेको आहे सो औरत खे अधु मिलंदो, मर्द खे 2 हिसा मिलंदा, असीं चऊं था इहो कानून आहे, इनखे त असीं चवंदा आहियूं अनफेयर कानून आहे। अहिड़े कानून जे ख़िलाफ़ असीं उथी बीह रहंदासीं न। हाणे चऊं था इन ते त छा इहे ट्रायलूं थियनि थियूं ऐं पुराणे माज़ी जे लीडरनि जूं इहे ट्रायलूं थियूं आहिनि, या नवाज़ शरीफ़ सां ईअं थियो आहे, या उन्हनि भुट्टो साहब सां ईअं जेको थियो शहादत थी, छा इहो सभु कुझु सही आहे जो इस्टेब्लिशमेंट सभिनी सां वारे सां ईअं कंदी अचे? बिल्कुलु इहो सही न आहे। जेकॾहिं आउं मुखालफ़त में हुजां या गवर्नमेंट में हुजां, हर दौर में आवाज़ अचे पियो मुंहिंजो? जी जी बिल्कुलु अली साहब जी। ॾिसो, आउं तव्हांखे ॿुधायां त असां प्रैक्टिसिंग लॉयर आहियूं। जॾहिं को बि केस हिकिड़ो करे वेंदा आहियूं ऐं मथी कोर्ट में वेंदो आहे, अपील में वेंदा आहियूं, त असीं चवंदा आहियूं त जवाबदार जो बयानु रिकॉर्ड न थियो आहे, जवाबदार खे वकील करण जी मोहलत न ॾिनी वई आहे। त सुप्रीम कोर्ट, हाई कोर्ट उहे केस वापसि मोकिलींदियूं आहिनि कोर्टनि ते ऐं चवंदियूं आहिनि त ही लेकुनाज़ रहिजी विया आहिनि, गैप आहिनि, इहे वञी करियो, इहे फंडामेंटल ह्यूमन राइट्स वायोलेट कनि था। अॼु इमरान ख़ान मुखालिफ़ हुजे ऐं असीं PP में हुजूं, पर हू ॻाल्हि सही चवंदो हुजे, त आउं सम्झां थो असांखे हुन ते स्टैंड करणु घुरिजे, छो जो इहो प्रिंसिपल वरी फिरी करे ईंदो। ठीकु आहे दीपक साहब, हाणे उहो रिस्पॉन्स साम्हूं ईंदो। वफ़ाक़ी सरकार पंहिंजो रदअमल ॾींदे चयो आहे त ही फ़ौज जो इंटरनल मैटर आहे ऐं अहिड़ो बयानु फ़ौज जे मामलनि में मदाख़लत जे बराबरि आहे। पर सिक्योरिटी ज़रियनि जा कुझु ख़बरूं साम्हूं अचनि पियूं, अञा उनजी तस्दीक थियणु बाक़ी आहे। जितां इहा ख़बर साम्हूं अचे पई त ओपन ट्रायल थियण ते बि गौर शुरू थियो आहे उन मामले ते बि, पर गॾोगॾु ही जेके डेवलपमेंट साम्हूं आयूं आहिनि त ख़ुदि बानी PTI जी सहूलियतकारी थी आहे। अवां चयो त कंहिं बि क़िस्म जो गहरो लिंक न रहियो आहे। बाक़ी बतौर वज़ीर आज़म लिंक्स रहिया जीअं ॿियनि पार्टियुनि जा रहिया, पर ही त हाणे जे ॻाल्हियूं साम्हूं अचनि पियूं ऐं गिरफ़्तारीअ में बि जेको अहम कारण साम्हूं अचे पियो, जनरल फैज़ जी गिरफ़्तारी पुठियां ॼाणाए थो वञे त मुसलसल राब्ते में हुआ बानी PTI सां जेल सुपरिटेंडेंट जे वसीले। असीं चऊं था इन लाइ 9 मई जे वाक़िए ही ऐं सभिनी धांधलियुनि खे 2018 जी 2024 जी इन खां पहिरीं जी सभिनी खे जुडिशियल कमीशन जो हिकिड़ो मैंडेट ठाहे ॾेई छॾियो
ठीक है बस हमको एकड़ो ब्रेक वठनो है ब्रेक खां पोइ अचूं था वापस ऐं हिकिड़ी ॻाल्हि ज़रूर चवंदुसि जी त अदी हिते एमपीएफ रही आहे नून लीग जी ऐं ख्वाजा साहब रहियो आहे जी तव्हां छो नथा मुखालफ़त करियो त बिजली जेका आहे सा फ़क़ति पंजाब में जेको आहे सो सस्ती आहे ऐं सिंध जो माण्हू उहे जेको आहे सो चोड़ा पियो खाए असां जहिड़ो माण्हू हुजे त वाकई अॼु मञा थो त अली बस साहब ते डिटेल में ॻाल्हायूं था हिकिड़ो ब्रेक मूंखे हिते वठिणो आहे ब्रेक खां पोइ वापसि अचूं था नाज़रीन हिन मामले ते बि ज़रूरु गुफ़्तगू थींदी मुख़्तसिर ब्रेक वापसि था अचूं वेलकम बैक नाज़रीन ॿीहर तव्हांखे प्रोग्राम में भलीकार सूरज साहिबु अवां वटि ईंदसि मौक़िफ़ अवां ॿुधो अलीपल साहिब जो डॉक्टर करीम ख्वाजा साहिब जो छा चवंदो अवां जेको ही मुतालबो साम्हूं अचे पियो अलीपल साहिब सम्झनि था त हिन जे लाइ को कानूनी माहिर हुअण जी ज़रूरत न आहे को बि जमहूरियत खे पसंदि कंदड़ माण्हू जमहूरी माहिर जेको बि हूंदो उन इन मुतालबे खे सपोर्ट कंदो गॾोगॾु उन खां पोइ ज़रूरु इन ते पंहिंजी राय ॾिजो इन खां पोइ बिजली वारो जेको मामिलो साम्हूं अचे पियो रिलीफ ते उन ते पिणु गुफ़्तगू थींदी जी महिरबानी नाजा पहिरें त मां अली भाउ जी तमामु घणी इज़त कंदी आहियां तमामु मोतबर शख़्सियत आहे वॾी सियासी शख़्सियत बि आहे उहा ॿी ॻाल्हि आहे त हिनखे उन वक़्त में जेको आहे सो सिंध जो उहिदो ॾिनो वियो जॾहिं ॿियो केरु बि वठण वारो कोन हुयो पर बहरहाल देर आहे दुरुस्त आहे भाउ असांजो सुठो हिकिड़ो इंसान दोस्त माण्हू आहे पर ॻाल्हि हीअ आहे त जॾहिं अहिड़ी तरफ़दारी कजे त जेका न का ठहे न कानूनी हिसाब सां न जमहूरी हिसाब सां उहा ॾाढी पोइ दुख थींदो आहे हक़ीक़तुनि खे साम्हूं रखी जेकॾहिं तव्हां ॻाल्हायो था त पोइ बिल्कुलु असां बि क़बूल कंदासीं पर ही हक़ीक़तुनि खां फिरी करे जॾहिं ॻाल्हायो था तॾहिं पोइ इहो थिए थो त अदा अलीपल जहिड़ो माण्हू अहिड़े क़िस्म जी ॻाल्हि करे त पोइ दुख थिए थो हाणे अचूं था असां ओपन ट्रायल जे हवाले सां त ॾिसो फौज जे अंदरि हिकिड़ा पंहिंजा कानून ऐं रूल्स हूंदा ऐं हू पंहिंजे इदारे जे हवाले सां तमामु घणो हिसास हूंदा आहिनि हू पंहिंजे हिकिड़े वॾे अहम उहिदे ते रहंदड़ ऑफिसर जेको आहे हुनखे जॾहिं हुननि जेको आहे सो ट्रायल करनि पिया त उनजे हवाले सां असांखे इहो चवणु त भई असां ओपन ट्रायल पहिरियां त इन खां इनकारी आहे त भई इहो फौज जो मामिलो आहे वरी हिन वक़्तु अचानक जेको आहे सो इहो यू टर्न थियो इन मां असां ईअं सम्झणु घुरिजे त हाणे हिनखे ख़ौफ़ थियणु शुरू थियो आहे त इहे शयूं जॾहिं खुलंदियूं त अॻियां सभु शयूं अॻियां ईंदियूं छो हीअ शइ का मामूली शइ न आहे जॾहिं जनरल फैज़ साहब गिरफ़्तार थियो त सभिनी जूं अखियूं खुली वियूं त हीउ छा थियो आहे माना अहिड़ी का वॾी ॻाल्हि थी आहे जॾहिं हिकु जनरल खे जेको आहे सो पंहिंजे इदारे वारनि गिरफ़्तार कयो आहे हीअ शइ का ईअं आम कोन हूंदी हीअ तमामु वॾी ॻाल्हि हूंदी ऐं हिन जे पोयां तमामु वॾा कारण हूंदा ऐं उहे कारण जेके आहे मुल्क जे लाइ इदारे जे लाइ इंतिहाई ख़तरनाक हूंदा या इनखे ईअं मामूली सम्झणु या इनखे इहो चवणु हा ज़ुल्फ़िकार अली भुट्टो या नवाज़ शरीफ़ साहिब जा जेके केस हुआ उहे हिकिड़े सिविलियन जेको आहे सो अॻुवाणनि जा हुआ उहे सिविलियन कोर्ट में विया बि उहे साबित बि थिया मुशरफ साहिब खे बि को जेको आहे सो सज़ा आई भुट्टे साहिब जे लाइ बि जेको आहे सो जेके हाणे चीफ जस्टिस ऐं सभिनी जेके रिमार्क्स ॾिना उहे सभिनी जे आॾो आहे पर सूरज साहिबा पीटीआई इहा बि ॻाल्हि करे पई त सुल्तानी शाहिद बणायो पियो वञे जनरल फैज़ हमीद खे ऐं समूरो मामिलो इन करे आहे त जीअं मिलिट्री कोर्ट मोकिले सघिजे बानी पीटीआई खे ॾिसो इहे शयूं त अॻियां अचनि त इहे शयूं थियनि न हिन वक़्तु त असां उन शइ था चयूं त जनरल फैज़ जो जेको ट्रायल थिए पियो उहो फौज जे अंडर पियो थिए न जी इहे शयूं आयूं अञा कोन त हू जेको आहे सो शायदि थिए पियो या न थिए पियो या उन्हनि जे ॾाढो कहिड़ियूं ॻाल्हियूं खुलनि थियूं या कहिड़ियूं जेके अंदरि ख़तरनाक ॻाल्हियूं आहिनि उहे थियनि पियूं इहे शयूं उन हिसाब सां आहिनि उहे जॾहिं अॻियां अचनि त उहे शयूं ऐं इहे शइ कीअं थो चवे अदा जेको कानूनी ख़ुदि पाण कानूनी माहिर आहे त कानून खां हटी करे जेको आहे सो तव्हां इन ते ॻाल्हायो कानून जमहूरी अंदाज़ सां ॻाल्हायो जमहूरियत छा कानून खां अॻिते थी वेंदी आहे छा फिरी वेंदी आहे छा जमहूरियत जेका हलिजे उहा कानून जे अंडर न हुजे उहा कानून खां मथां ई हुजे जमहूरियत ऐं कानून गॾिजी हलंदा न तव्हां कानून खां मथां ई कहिड़ी ॻाल्हि कंदो त कानून खां फिरी करे जेको आहे सो तव्हां ॻाल्हियूं कयो त हीअ कानून खां हटी करे ॻाल्हि कजे
ॾिसो ये जुल्फकार अली भुट्टो साहब खे जेका फांसी आई सॼी क़ौम अञा ताईं चवंदी अचे त हिकिड़ो तमामु वॾो हिकिड़ो ब्लेंडर थियो, क़ौम सां तमामु वॾो ज़ुल्म थियो। ईअं ई नवाज़ शरीफ़ साहब सां जॾहिं हुनखे सज़ाऊं ॾिनियूं वयूं, मुल्क बदर कयो वियो ऐं हुन खां पोइ इमरान साहब जी पाण ख़ुदि इन्हनि ई जेके हिन वक़्तु फौजी ट्रायल में आहिनि फैज़ साहब या हुननि जी ॻाल्हि हुननि जी कोन्हे त हुननि सां राब्ता आहिनि या न आहिनि या हुकूमत में रही राब्ता थियनि था। ॻाल्हि ईअं त उन्हनि सां गॾिजी करे हिकु जमहूरी हुकूमत जे ख़िलाफ़ साज़िशूं कंदड़ त इहा जमहूरी पार्टियुनि खे, जमहूरी अॻवाननि खे, जमहूरी मुंहिंजे भाउ खे इहा ॻाल्हि सुहे थी त ईअं कजे त हिकिड़ी जमहूरी पार्टियुनि जे जमहूरी हुकूमतुनि जे ख़िलाफ़ जेको आहे सो साज़िशूं करे हुनखे हटायो वञे या हुननि खे सज़ाऊं ॾिनियूं वञनि या हुननि जे अॻवाननि ते हमला थियनि या हुननि जे अॻवान जे ख़िलाफ़ जेको आहे सो गंद कयो वञे। उन्हनि औरतुनि जे ख़िलाफ़, उन्हनि नियाणियुनि जे ख़िलाफ़, उन्हनि वर्करनि जे ख़िलाफ़ जेका ॿोली ॻाल्हाई वई या जहिड़े नमूने सां उहो किरदारु अदा कयो वियो, छा उहो जमहूरी तरीक़ो हुयो? इनखे तव्हां जमहूरी तरीक़ो था चओ? इनखे जमहूरी वर्कर जेको बर्दाश्त कंदो, जेको जमहूरियत अंदर में रखंदो, छा इहो बर्दाश्त कंदो त तव्हां हिकिड़ी जमहूरियत जे ख़िलाफ़ हिकिड़ी वॾी साज़िश करे उन्हनि जेको आहे सो ऑफिसरनि सां गॾिजी करे ऐं उन्हनि हुकूमतुनि खे अवाम खे ऐं उन मुल्क खे नुक़सानु पहुचायो? इहो हिकिड़ो जमहूरी वर्कर बर्दाश्त कंदो? पर सूरज साहिब मुतालबो त करे पई पीटीआई त जेको कुझु थियो हुनजी जुडिशियल अवाम जेका समूरो कार्रवाई जुडिशियल कार्रवाई थिए ऐं पोइ सभु जेके शयूं आहिनि उहे आॾो अची वेंदियूं, वाज़े थी वेंदियूं। करीम साहिब जेको मुतालबो पीटीआई करे पई, जुडिशियल मुतालबो पई करे त जुडिशियल कार्रवाई थियणु खपे, समूरे मामले जी जुडिशियल जांच थियणु घुरिजे, उनखे कीअं पिया ॾिसो अवां? पीटीआई अॻु बि 9 मई खे वठी करे मुतालबा कंदी पई अचे। जुडिशियल इंक्वायरी जी जेका जी जुडिशियल इंक्वायरी जी असांखे त को एतिराज़ कान्हे, भले थिए ऐं थियण बि खपे। ॾिसो ॻाल्हि ॿुधो, जेका हिकिड़ी पॉपुलर वोट वारी आहे उनजो लीडर चए थो जुडिशियल इंक्वायरी भले थिए, असांखे को एतिराज़ कान्हे। हिकिड़ी ॻाल्हि इहा आहे। ॿी ॻाल्हि आहे त दुनिया जे जेका मूं थोरो घणो पढ़ियो आहे, अलीपल खे वधीक मूंखां ख़बर हूंदी, चाहे वकील आहे, लॉयर आहे, त दुनिया में जिते कोर्ट मार्शल थींदा आहिनि उहो ओपन ट्रायल कोन थींदा आहिनि। ग्वांटानामो बे में जेको आहे सो हीअ अलकायदा ऐं हिननि ते थियो त ओपन ट्रायल त कोन थियो, इन कैमरा थियो। अमेरिका हुजे, बर्तानिया हुजे, फ्रांस हुजे, जेके बि कोर्ट मार्शल्स थींदियूं आहिनि उहे ओपन ट्रायल कोन थींदियूं आहिनि। ओपन ट्रायल जेका थोरी घणी मूं तारीख़ पढ़ी आहे, सेकेंड वर्ल्ड वॉर खां पोइ न्यूरमबर्ग ट्रायल ठही हुई, जंहिंमें उन्हनि ॾेखारियो त जेके जंगी जुर्म जिन कयो सेकेंड वर्ल्ड वॉर में, पर ओपन ट्रायल त कोन थींदो आहे। पर हाणे उनजे लाइ अगरि ओपन ट्रायल हिन खे करिणो आहे त बिल खणी अचनि असेंबली में की भई ट्रायल ओपन थिए। हीअं असेंबली में बि त वेठा आहिनि, 91 हिन जा वोट आहिनि ऐं ॿिया बि जेके हिनखे वोट ॾेई सघनि था, भला बि हुन त फ्लोट त कनि बिल। अलीपल पंहिंजे दोस्तनि खे चए हिकिड़ो बिल खणी अचे असेंबली में, सपोर्ट कंदी पीपल्स पार्टी। न उहो करे न करे उहो पार्टी जी मर्ज़ी आहे, पर मां एज़ अ पार्लियामेंटेरियन रहियो आहे त इहो टूल इस्तेमालु त थी सघे थो न। हर बिल जेको आहे सो पार्लियामेंट में जेको ईंदो आहे ज़रूरी न पास थिए। ठीकु, अवां सम्झो था त हिकिड़ो हुननि वटि हिकिड़ो ऑप्शन आहे न, दे आर इन पार्लियामेंट अवेल करे सघनि। ही असीं ॾिठोसीं त पीटीआई बि जेको ही ताज़ो ई बिजली पंजाब में रुगो जेको बिजली बिलनि ते रिलीफ साम्हूं आयो आहे त उन सब्सिडी ते सूबा कावड़ियल बि आहिनि ऐं पंहिंजे पंहिंजे ख़दशनि जो नाराज़गी जो इज़हार बि कंदे नज़र आया, जंहिंमें सिंध हुकूमत सर फ़हरिस्त असांखे नज़र आई, पंजाब हुकूमत उन जा जवाब बि जेको रद्दमल आहे उहो बि साम्हूं पे आयो। उनखे उन ते कीअं अव्हां कॉमेंट कंदो जेतोणीकि कुझु डेवलपमेंट साम्हूं अचनि पियूं त कुझु मुलाक़ातूं बि रथियल आहिनि? ॾिसो मुलाक़ातूं पॉलिटिक्स में थींदियूं आहिनि, थियणु खपनि, टॉक्स बि थियणु खपनि, मुलाक़ातूं बि थियणु खपनि सभिनी पार्टियुनि सां। पर हाणे ॾिसो हीउ जेको बिल वारो सिलसिलो आहे त इहे जेके मुस्लिम लीग हींअर वफ़ाक़ में वेठी आहे ऐं इहो बिजली जो जेको मद आहे उहो वफ़ाक़ी हुकूमत में आहे, त रिलीफ सभिनी खे ॾेई छॾींदा त उहो बहितर आहे। हाणे हू चवंदा त असां पंहिंजे पॉकेट मां ॾिना आहिनि, भई तव्हां पंहिंजे पॉकेट में ॾिना आहिनि, बजट त सभु जेको आहे पंजाब जो हुजे या असांजो हुजे या हुनजो हुजे, चवंदा त बाबा कटौती आहे, घटि आहे, पैसा घटि आहिनि ऐं फलाणी चीज़ थी वई, त पोइ त सभिनी खे तव्हां रिलीफ ॾियो।
त इहो जेको सम्झ खां ॿाहिरि ॻाल्हि आहे इहो वफ़ाक़ जो जेको सब्जेक्ट आहे। ऐं करीम साहिब इन ते हाणे बयान त खोड़ अचनि पिया, पर जेको तरीक़ेकार इस्तेमालु थियो, सिंध हुकूमत हुजे या पंजाब जी सरकार हुजे, उन ते उहो त ज़ाहिर थो करे त ग्रजिस मौजूदु आहिनि दिलनि में। जेतोणीकि ॿई पार्टियूं हुकूमती सेटअप में शामिल आहिनि, उन बावजूदि इन क़िस्म जी जंहिं ॿोलीअ जो इस्तेमालु थियो या जेको हाणे इतला साम्हूं अचनि पिया त रोकियो वियो आहे ॿिन्ही अॻुवाणनि खे, ॿिन्ही पासनि जे अॻुवाणनि खे, पर ख़ुदि सीनियर लीडरशिप असांखे नज़र आई अहिड़ा बयान ॾींदे। ॾिसो, इलेक्शन आहे, इलेक्शन में को असीं हार त कोन पाईंदासीं। असां इलेक्शन विढ़ियूं आहिनि सदाईं पीपल्स पार्टी मुस्लिम लीग नून जे ख़िलाफ़ु, ऐं पीपल्स पार्टी ज़ुल्फ़कार अली भुट्टो पीपल्स पार्टी जेका ठाही या शहीद बेनज़ीर उनखे हलायो, त बेसिकली इहा पार्टी त सेंटर टू द लेफ्ट पार्टी आहे। मुस्लिम लीग जी सेंटर टू द राइट पार्टी आहे। औरतुनि जे मसइले ते असांजो पंहिंजो हिकिड़ो मौक़ुफ़ आहे, तरक़ी पसंद ऐं रोशन ख़्याल, हिननि जो कंज़र्वेटिव मौक़ुफ़ आहे मुस्लिम लीग नून वारनि जो। अहिड़े नमूने ॿियनि इशूज़ ते बि असांजा ज़मीन ऐं आसमान जा फ़र्क़ु आहिनि। पंजाब में पीपल्स पार्टी जनम वरितो ऐं पंजाब असांखां जनरलनि जे थ्रू ऐं इस्टेब्लिशमेंट जे थ्रू मुस्लिम लीग वारनि खे चोराए करे हिननि जे हवाले कयो। हिननि में त ताक़त कान हुई चोराइण जी, पर हिननि चोरायो असांजो। सो हाणे असां उनजी छा तारीफ़ कयूं? इहो त असांजो बैटल आहे, पंजाब इज़ अ बैटल फील्ड। हाणे तव्हां इहो उमेदु कयो त जेकॾहिं असां उन्हनि जे फेवर में ॾियूं, हू असांजी फेवर में ॾियनि, त उहो त ॾिसो, कंज़र्वेटिव पार्टी हुजे, लेबर पार्टी हुजे, रिपब्लिकन पार्टी हुजे, डेमोक्रेटिक हिंदुस्तान में बीजेपी हुजे या कांग्रेस हुजे, उहो त ॾिसो मुक़ाबला त आहिनि। त हाणे असां छा भला अहिड़ी ॻाल्हि करे पंहिंजो वोट बैंक्स त ख़राबु कोन कंदासीं। ठीकु करीम साहिब, पर मुक़ाबला बि थींदा आहिनि सियासत में, मशावरतनि जे हवाले सां अॻु बि बयान साम्हूं ईंदा रहिया, पर हीअ त असांखे नज़र आयो सिधो सिधो सिंध सरकार इहा ॻाल्हि कई त हीअ जेको समूरो कुझु सभु मामला थियनि पिया, हीअ डाइवर्जन आहे बेसिकली, जेका कारकर्दगी खे वठी करे मामला आहिनि। पंजाब सरकार इहो मौक़िफ़ ॾिए पई त हीअ प्रेशर पियो आहे, उनजो रिएक्शन साम्हूं अचे पियो, त हिन खे मुक़ाबले जी नज़र सां ॾिठो वञे या उनखां अॻियां वधी करे मामला आहिनि हक़ीक़त पसंद चीज़ूं आहिनि जेके असां ॻाल्हियूं कयूं आहिनि, त लॻभॻि इहे ई ॻाल्हियूं जेके सो ख़ैबर पश्तूनख्वा जे वज़ीर आला बि ॻाल्हि कई आहे। जी, त इशूज़ त माना बिजली जे मद जी ॻाल्हि थो कयां, त हाणे उहो त इशूज़ त आहिनि न। माण्हू जेको आहे सो हिकिड़ो 10,000 ॾींदो, हाणे 40,000 थो ॾिए, जेको 20,000 ॾिए थो 50,000 थो ॾिए, त हीअ त ॾाढो डिस्टर्बेंस लॻी पई आहे न बिजली जे मद में या ॿियनि जेके बिल्स आहिनि, गैस आहे या ॿियूं चीज़ूं आहिनि, त उन में माण्हू परेशान आहिनि। त छा भला माण्हू इहो बि न ॻाल्हाइनि छा भला? ठीकु, पर सवाल उथनि था त छाकाणि त सभु हुकूमती सेटअप जो हिसो बि आहे हो, वरी तनक़ीद बि थिए थी, ऐं उन वक़्तु मुस्लिम लीग नून असांखे ज़िम्मेवार नज़र अचे थी। इत्तेहादनि जे मुखातिब जॾहिं थियनि था त पोइ ईअं लॻे थो त रुगो मुस्लिम लीग नून खे ही समूरो जेके मसइला आहिनि उन्हनि जे हल जी ज़िम्मेवारी उन्हनि जे मथां आहे। नाज़रीन, उन ते ॻाल्हायूं था, मुख़्तसिर ब्रेक मूंखे वठिणो आहे, ब्रेक खां पोइ वापसि अचूं था, पोइ जवाबु वठूं था बाक़ी पैनलिस्ट खां। वेलकम बैक नाज़रीन, प्रोग्राम में अवांखे भलीकार। ॻाल्हि ॿोल जारी आहे। अलीपल साहब छा मौक़िफ़ ॾींदो? हिन भेरे PTI बि एहतजाज जो सॾु ॾिनो, बिजली बिलनि ते उन्हनि बि ॻाल्हायो आहे त फेडरेशन खे वीक कयो पियो वञे, माटेली मां वारो वर्ताव, पर सॼी लाइम लाइट त इत्तेहाद ई खणी विया आहिनि। MQM हुजे, पीपल्स पार्टी हुजे, सॼी लाइम लाइट हिन भेरे हुन वटि हली वई। किथे दंग थींदे ॾिसो पिया ही मामिलो? अलीपल साहब ॾिसो, नून लीग जो जेको नॉमनक्लेचर आहे या हुनजो जेको विजन आहे न, उनखे इन ॾिसंदो आहियां त पंजाब जी जेका आहे न रीजनल जमायत आहे, भले अधी खे कावड़ लॻे, पर हाणे छा आहे इहो मुंहिंजो पंहिंजो व्यू आहे, ओपिनियन आहे, हू पंजाब खां ॿाहिरि सोचींदी न आहे। हू पंजाब खां ॿाहिरि जेका संदन लीडरशिप हूंदी आहे उन्हनि ते बि तवजो न ॾींदी आहे। मूं नून लीग जी जेका बि ॾिठी आहे त हुन में असांजा जेके बि सिंध जा माण्हू वीचारा हूंदा आहिनि उहे नून लीग सां हुजनि, सभिनी पार्टियुनि सां कंदा आहिनि। असीं PTI वारा बि उन्हनि सां हलंदा आहियूं, पर हू सिंध जे माण्हुनि खे नज़रअंदाज कंदा आहिनि। सिंध मां जेका संदन लीडरशिप हूंदी आहे उन्हनि खे बि नज़रअंदाज करे छॾींदा आहिनि। पहिरीं शाह मोहम्मद शाह साहिबु हो, ॿिया हुआ, पोइ वरी हींअर बशीर मेमन साहिबु हो। त मक़सदु हुननि जो इहो हूंदो आहे, ऐं हुननि जो रिलीफ जे मामले में फोकस पूरे पाकिस्तान ते न हूंदो आहे। हुननि जो रिलीफ में मामले में पूरो फोकस जेको हूंदो आहे सो हूंदो ई न पिया आहे। त हुनखे ॾाढी कंज़र्वेटिव आहे इन मामले में। हाणे
हिकिड़ो फर्ज़ त पीपल्स पार्टी जो थियणु थिए थो न त भई कश्मीर में 13 रुपया यूनिट थियो वञे हलियो, हिते जेको आहे सो हेतिरो रिलीफ ॾिनो पियो वञे, ऐं सिंध छा कॉलोनी आहे या सिंध पाकिस्तान जो हिसो न आहे या छा आहे सिंध, त मूंखे त ॾाढो वज़ीर आला सिंध डिस्पाइट द फैक्ट आई एम इन पीटीआई, पर मूंखे त वज़ीर आला जेको कुझु चयो त उन ते ॾाढो थियो त भई घटि में घटि, पर वज़ीर आला पंहिंजी उहा जेका ताक़त सां हिकिड़े अज़म सां चए त भई सिंध जा माण्हू आहिनि, सिंध जे माण्हू हिकिड़ो कोयले मां बिजली ठहे थी, समुंड हिते आहे ऐं हीअ सभु शयूं आहिनि, हेतिरा सिंध जा वसीला आहिनि, हिकिड़ो खड़को करे छविया, उहो मथे न ॾेखारी शायदि वज़ीर आला साहिबु, उन में ते को प्रेशर हो, पर इहे जेके मामला आहिनि। ऐं तव्हांखे ॿुधायां पंजाब में हेल्थ कार्ड हलियो पिए, इमरान ख़ान साहिबु ॾिनो, KPK में हेल्थ कार्ड हो, हिते हेल्थ कार्ड न हो, छो जो हिते असांजी हुकूमत कोन्हे, असां ॿ टे दफ़ा चयो हिते हुकूमत जो हिसो आहे उहो ॾे, उहो बि सिंध हुकूमत कोन ॾिनो, त हेल्थ कार्ड खां असीं महरूम थी वियासीं। माना सिंधी हर मामले में पोइते आहिनि, छो जो वफ़ाक़ जूं पॉलिसियूं अहिड़ियूं हुन जोड़े छॾियूं जो प्रॉब्लम आहे। ऐं कुझु शयुनि में अधी सोरठ हींअर चयो, पंहिंजी ॻाल्हि कई आहे, अधी सोरठ न त्या हिकिड़ी ॻाल्हि चवां थो, त अधी चयो त ज़ुल्फ़कार अली भुट्टे सां हीअं थियो, नवाज़ शरीफ़ सां हीअं थियो, पोइ अवाम सां ज़ुल्म थी वियो हलियो, अवाम हेॾो वॾो इशू कयो। अधी तव्हां ऐं ख्वाजा साहिबु वेठा आहियो ऐं नाजिया तव्हां ॿुधो त ज़ुल्म ज़ालिम ऐं मज़लूम जे विच में हिकिड़ो ई क्राइटेरिया हूंदो आहे त क़ौम जंहिंसां बीहे न, भुट्टे साहिब सां गॾु क़ौम बीह रही त सभिनी चयो ज़िया खे त तूं ज़ालिम आहीं, ऐं भुट्टो साहिब खे चयो त शहीद आहीं। नवाज़ शरीफ़ साहिबु जॾहिं ॾुखिये वक़्त में हो त सभिनी बि चयो त हिन सां ज़ुल्म पियो थिए, ईअं हो या न हो। त अॼु जेका क़ौम आहे उहा क़ौम एतिरी जाहिल न आहे, क़ौम में जेतिरी विज़डम आहे उहा कंहिं में बि कोन्हे। क़ौम अॼु जंहिंसां बीठी आहे त तव्हां सभिनी खे उन्हनि माण्हू सां बीहणु घुरिजे। तव्हां हिकिड़े पासे हलारायो था ट्रायल शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो जी 40 साल गुज़री वञण खां पोइ, ॿिए पासे साॻियो ई जमहूरी वज़ीर आज़म अंदरि पियो आहे, तव्हां उनजी वरी जेका आहे सा सपोर्ट पिया करियो मुस्लिम हुन जी चीफ जस्टिस जी। इहो चीफ जस्टिस ख़ुदि जेको आहे जॾहिं तारीख़ जो हिसो थींदो त हुनखां केरु कोन पुछंदो त हिकिड़े पासे तो वज़ीर आज़म शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो जो केस पिया हलायो, ॿिए पासे ॿिए वज़ीर आज़म चूंडियल वज़ीर आज़म खे जंहिंसां हेतिरी पाकिस्तानी अवाम मोहबत करे थी त उन ई करे। मक़सदु असांजा क्राइटेरिया बि अजीब क़िस्म जा आहिनि। ऐं तव्हांखे हिकिड़ियूं सिधियूं ॻाल्हियूं थो ॿुधायां त सिंध में 6 महीननि खां असीं जलसो न पिया करे सघूं, हिकिड़ो एहतजाज करियूं था त 70 माण्हू बदिजी वञनि था, पोइ असांजा वकील वेंदा आहिनि राति जो वञी हिकिड़े हिकिड़े लाकअप मां 40 ॼणा। छा ख्वाजा साहिबु तव्हांखे इहा ख़बर न आहे त PTI सां हींअर कहिड़ो PTI सां ईअं पियो थिए जीअं MRD सां ज़िया जे दौर में पियो थियो सिंध में, ऐं PTI सां ईअं पियो थिए पंजाब में जीअं ज़िया जे दौर में PP सां पियो थियो। त तव्हांखे अधी सोरठ वारनि खे ज़ालिम खे ज़ालिम त चई सघो था न, इहो तव्हांखे एविडेंस सां चवंदो त एविडेंस सां बि चई छॾींदुसि त माण्हुनि जा मथा फाटा। मूंखे हुन चयो DSP त वकील साहब आप भी भाग जाए, बुकला को ले जाए, वरना हम सर तोड़ देंगे, यहाँ से सिंध हुकूमत का हमें जो है वो हुक्म है। पाण सिंध हुकूमत जो हो या कंहिंजो पर बदनाम सिंध हुकूमत पई थिए। असीं हेसि ताईं 6 महीननि में 8 में जलसो न करे सघिया आहियूं, छो जो चवंदा न करियो। अली प्रसाद सुभाणे वारे जलसे जे हवाले सां PTI ऐलान कयो आहे, उहो रद्द थी आहे NOC। हाणे 144 थी वियो, 144 नाफ़िज़ थी वियो पंजाब में, इस्लामाबाद में। मूंखे त ताजुब आहे त अधी सोरठ तव्हां ऐं ख्वाजा साहब या ॿिया अहिड़ा जेके वॉइसिस हूंदा, धामरा साहब आहे या ॿिया जेके कारकुन लॾे जा माण्हू, तव्हां कीअं बीठा आहियो अहिड़नि पार्टियुनि सां, हिन में ॻाल्हायो छो न था? अंदरि जमहूरियत न आहे छा? मूंखे हिकिड़ी फील आहे त बिलावल भुट्टो शायदि इन माहौल में घुटन महसूसु करे पियो त ईअं थियणु न घुरिजे, पर शायदि उहो ॻाल्हाए न पियो सघे। पर मूंखे लॻे थो त बिलावल भुट्टो जो ओपिनियन इहो न आहे जेको हींअर हुन ते जेको आहे न हुनखे सप्रेस कयो वियो आहे। नाजा मूंखे त हैरत थी थिए त अदा जेको आहे सो हिकु तरफ़ चए थो त ज़ुल्फ़कार अली भुट्टो या नवाज़ शरीफ़ साहिब लाइ अवाम निकितो। हाणे ॻाल्हि हीअ आहे त ॿिए तरफ़ ही चवनि था त असांजे लीडर जे लाइ अवाम निकिरे थो। पहिरीं इहा ॻाल्हि त ज़ुल्फ़कार अली भुट्टो खे फाही आई, उन्हनि ते एतिरा जेको आहे सो माशाअल्लाह जे दौर में ज़ुल्म थिया, उन्हनि कॾहिं बि इदारनि ते ईअं हमला कोन कया। नवाज़ शरीफ़ साहिब ते केस हलिया, सज़ाऊं आयूं, मुल्क बदल थियो, पर उन्हनि इदारनि ते हमिलो कोन कयो। पर मां उहा ॻाल्हि थी कयां त जॾहिं बि को अहिड़ी अवामी पार्टियूं एहतजाज कंदियूं आहिनि, पुलिस हुजे या ॿियूं फोर्सिस हुजनि, माशाअल्लाह जे दौर में बि असां जलसा कया, मथा फाटा, जेल वियासीं। मां ख़ुदि बि जेल में वियसि, असांजा खोड़ वर्कर, असांजूं नियाणियूं सभु जेलनि में वियासीं, असां मुड़िया त कोन। असां कॾहिं ईअं कोन ॾिना हुआसीं इहो अवाम हिननि जे पोयां कोन्हे को, न को इहो वर्कर हिननि जे पोयां आहे। इहे जेके टिजी ऐं पोइ ते लिकी वेही रहनि, उहो छा था सम्झनि त तव्हां इहे हिननि जे पोयां अवाम आहे? बिल्कुलु बि न।
अवाम न को डंडनि खां ॾिजंदो आहे, न को बंदूक खां ॾिजंदो आहे, न को कंहिं उन खां जेॾे सच हुजे छो त उहो अवाम सम्झे थो त हिननि जे लीडर जेको ब्लंडर कयो आहे, जेको मुल्क खे नुक़सानु पहुचायो आहे, जेको जमहूरियत खे नुक़सानु पहुचायो आहे, जेको इदारनि खे नुक़सानु पहुचायो आहे, उहो कंहिं बि कोन कयो आहे। सूरत साहिब अॼु को बयान आहे त 9 मई नेशनल सिक्योरिटी जो न पर लोकल इशू आहे, ही ॻाल्हि ॿोल कई आहे अॼु सहाफ़ियुनि सां पीटीआई बानी। लोकल इशू कीअं, इहो कंहिं बयान ॾिनो आहे लोकल इशू आहे? लोकल इशू कीअं थियो? तव्हां इदारनि ते हमला कयो, उहो दुनिया में किथे बि एॾी वॾियूं जमहूरियूं पार्टियूं आहिनि जेके जमहूरियूं मुल्क आहिनि, उन्हनि में बि जेकॾहिं तव्हां अहिड़नि इदारनि ते हमिलो कयो त तव्हांखे ईअं बख़्श कोन कंदा। उहे लोकल इशू न आहिनि, इहे लोकल इशू न आहिनि, तव्हां हिननि खे लोकल इशू नथा चई सघो। त पोइ सूरत साहिब जेके जुडिशियल इंक्वायरी जा मुतालबा साम्हूं आया पे, असीं विच में कुझु अरसो अॻु CCTV फुटेजिस साम्हूं आणण जो मुतालबो साम्हूं आयो, उन्हनि ते गौर छो नथो थिए? त करीम साहब ॻाल्हि कई त ऑप्शन मौजूदु आहे PTI वटि, त उहो बिल खणी अचे, ऐवान में बि मौजूदु आहे, पर वफ़ाक़ी सरकार हिन पासे ॾे छो न पई सोचे? केतिरो ई वक़्त खां मुतालबा साम्हूं अचनि पिया, उन मुतालबनि ते मौक़िफ़ को क्लियर मौक़िफ़ साम्हूं न पियो अचे वफ़ाक़ी सरकार जो। ॾिसो न, वफ़ाक़ी सरकार जो न हींअर जीअं असांजे भाउ चयो न त हू हिकिड़ी असैम्बलियुनि में वेठा आहिनि न, पार्लियामेंट जे अंदरि वेठा आहिनि न, आणनि न बिल, कोर्ट जे अंदरि मामला हलनि पिया, कोर्टुनि वटि मामला हलनि पिया, वफ़ाक़ी ही पार्लियामेंट में वेठा आहिनि, बिल खणी अचनि न। बाक़ी वफ़ाक़ी हुकूमत हिननि खे चवंदी आहे त असां तव्हांखे ठाहे जोड़े था ॾियूं त तव्हां जेको आहे जेको कुझु कयो उहो ग़लति आहे, ऐं असां तव्हांखे चऊं था त तव्हां बेदोहा आहियो। ईअं त कोन थींदो आहे न, ईअं त न थींदो आहे। हर शइ कानून ऐं आइन जे अंदरि हलंदी आहे। बाक़ी रहियो जेको आहे बिल जी ॻाल्हि, त हाणे ॻाल्हि इहे बिल्कुलु बिल तमामु घणा आहिनि, बिल्कुलु अवाम परेशान आहे। पोइ जेकॾहिं पंजाब हुकूमत पंहिंजे पैसनि सां अवाम खे रिलीफ ॾिए थी त सिंध हुकूमत या KPK हुकूमत खे जेको आहे सो इहो ख़ौफ़ वधियो त छो त सिंध जो अवाम बि हींअर उहा ई डिमांड करे थो, पंजाब KPK जो अवाम बि इहा डिमांड करे थो। हाणे ही परेशान थिया आहिनि छो त हुननि अवाम खे कॾहिं रिलीफ ॾिनो ई कोन्हे को। मां बोर्ड ते अचां थी, हिन वक़्तु वरी बोर्ड वारी हालत आहे। मां दादू ज़िले खां तालुक रखां थी, मुंहिंजो ज़िलो तालको ख़ैरपुर नातल छा, जंहिंजा माण्हू मिसकीन माण्हू अञा ताईं जेको आहे सो वेठा मैदान ते वेठा आहिनि, पट ते वेठा आहिनि, अञा ताईं उन्हनि खे न छत मिली आहे न कुझु मिलियो आहे। अञा ताईं जेको आहे सो ही चवनि था त बंद जेके आहिनि उहे कमज़ोर आहिनि, असां उन्हनि खे ठाहे न सघिया, छो त उहे बि अची वफ़ाक़ ठाहे ॾे, छो त उहे जेके आहिनि सो वापदा स्कार्फ जे हवाले सां उनखे ठाहिणा आहिनि। हालांकि ईअं कोन्हे को 2023 में वफ़ाक़ हिननि जे हवाले करे चुको। त इहे शयूं जेको आहे सो ग़लति बयानी ऐं ग़लति जेको आहे सो पाण खे बचाइण जे लाइ जेको आहे सो तव्हां हक़ीक़तुनि जे मुंहुं मोड़े नथा सघो, अवाम जेको आहे मुंहुं मोड़े नथा सघो। हाणे बाक़ी तव्हांखे कोप लॻो आहे त पोइ कंहिं ते बि इल्ज़ाम हणो, उहो तव्हांजी मर्ज़ी आहे। ठीकु, करीम साहब छा रिस्पॉन्ड कंदो? ॾिसो, PTI पार्लियामेंट में मौजूदु आहे, हुन उहो टूल्स इस्तेमालु करे जेके बि आहिनि, पॉइंट ऑफ ऑर्डर आहे, क्वेश्चन आंसर्स आहिनि, बिल्स आहिनि, स्टैंडिंग कमेटीज़ में शयूं वञी सघनि थियूं, अदालतूं आहिनि। जमहूरी माशरे में इहे ई टूल इस्तेमालु थींदा आहिनि। जेके हिन जा मुतालबा आहिनि, ओपन ट्रायल आहे या ॿी जेके ॻाल्हियूं कनि था उहो टूल इस्तेमालु कनि, सिंपल ॻाल्हि इहा आहे। बाक़ी असां डेमोक्रेट आहियूं, असां कोई अहिड़ी ॻाल्हि कोन चाहींदासीं जो तारीख़ जे डस्टबिन में असीं हलिया वञूं। ठीकु आहे, असीं मञूं था उहा हिकिड़ी पॉपुलर पार्टी आहे, पर इमरान ख़ान जा मुतालबात बि तव्हां ॾिसो न। इमरान ख़ान चए थो त बाबा जेको हुनजो इंटरनल फीलिंग इहा आहे त हिते प्रेसिडेंशियल सिस्टम थिए, 73 कॉन्स्टिट्यूशन डस्टबिन में वञे, ऐं उहो बि इस्टेब्लिशमेंट जे आसिरे ते इहे चीज़ूं करणु थो चाहे, पाण त नथो करे सघे, या जेको आहे सो पार्लियामेंट्री सिस्टम ख़तमु थिए। हाणे इहे जेके चीज़ूं आहिनि उहो त एंटी नंढनि सूबनि जे आहे। इमरान ख़ान पाण त भले पाण खे पठाण क्लेम करे, पर आहे त जेको आहे सो पंजाब सां तालुक़ु आहे हुनजो। त हाणे हुन जा जेको आहे सो हिकिड़े ॿ तरह जी सोर्ड्स आहिनि। पॉपुलर पंहिंजी जाइ ते आहे, पर ॻाल्हियूं उहो थो करे जेको सिंध बलोचिस्तान KP खे नुक़सानु आहे, इवन पंजाब जे माण्हुनि खे नुक़सानु आहे। त हाणे हिकिड़े पासे हू इहा ॻाल्हि बि करे, सॼी उमिरि उन्हनि जे कुलनि ते चढ़ी हलियो आहे, ऐं हाणे जेको आहे सो वरी चए थो त माना हीअ जेके ॻाल्हियूं इमरान करे पियो
उहो को सिंध जो लीडर या बलोचिस्तान या केपी जो करे त हुनखे त अलाए जेल में मारे छॾी। उहो हर चीज़ दीना दास्ता ॻाल्हियूं पियो करे। इवन भुट्टे साहब खे एतिरी लिबर्टी कान हुई, जेको अदालत में अची बयानु ॾींदो वरी जेल में वेंदो त अलाही शयूं घटि ईंदियूं हुयूं, वकीलनि खे ख़बर हूंदियूं हुयूं। हीअ त जेका ॻाल्हि करे थो जियो ते अचे थो, ARY ते अचे थो, सभिनी अख़बारनि में शाम जो अची थो वञे जो मौक़िफ़। त माना हिनखे त टोटल लिबर्टी आहे। तव्हां चयो पिया त क़ौम जंहिंसां गॾु बीह आहे, जेका दावा कनि था त उहे पंहिंजे मौक़िफ़ ते त ऐं पंहिंजा ॿी गॾु ॻाल्हि आहे बीहनि त हिक ते। ॾिसो, असीं सम्झूं था अटक जो आहे न, इहो मियांवाली जो आहे, डोमिसाइल मैटर्स न। जी जी हिन लाड़काणे जो को हुजे, टंडे मोहम्मद ख़ान जो हुजे, खुशदार जो हुजे, या जेको आहे ख़ैबर जो हुजे, ख़ैबर ज़िलो केपी, या चित्राल जो हुजे, या पेशावर जो हुजे, त शयूं ॿियूं आहिनि। या बंगाल में जेके हुआ माण्हू जॾहिं ईस्ट पाकिस्तान हो तॾहिं शयूं ॿियूं हुयूं। त हाणे उहो त वाज़े हिकिड़ो माना हिकिड़ी डबल सोड नज़र पई अचे इमरान ख़ान जी। पॉपुलर आहे पर वॾे सूबे जो आहे, पॉपुलर आहे, इस्टेब्लिशमेंट जे ख़िलाफ़ु ॻाल्हाए थो, शाम जो अची थी वञे। इहे शयूं सहूलियतूं असांखे त कोन हुयूं, असां बि जेलनि में विया आहियूं। असां सां मुराद असांजी पार्टीज़, असांजी पार्टी न पर जेके बि डेमोक्रेटिक एंटी मार्शल लॉ तरक़ी पसंद पार्टीज़ वयूं आहिनि। बाक़ी हाणे राइट विंग पार्टीज़ आहिनि, उहो त उन्हनि जूं इस्टेब्लिशमेंट जी बी टीम्स आहिनि, उहो त हर चीज़ करे सघनि थियूं, हींअर बि पहिरीं बि। सो हाणे शयूं अहिड़ी मिक्सअप थी वयूं आहिनि जो हाणे विलन बि हीरोज़ थी विया आहिनि ऐं हीरोज़ विलन थी विया आहिनि। त हाणे आउं वधीक को तबसरो नथो कयां। क्लाइमेक्स जेको आहे सो अहिड़ी कंफ्यूजन आहे इन सॼी सिचुएशन में त ख़बर पए कान थी त हिकिड़े ज़माने में हूंदो हो न, कोल्ड वॉर हूंदी हुई त चवंदा हुआ त बाबा या त जेको आहे सो कम्युनिस्ट जेके हू छा जेके आहिनि रशिया पासे आयो या अमेरिका पासे आयो। त के माण्हू चवंदा हुआ त बाबा असां न्यूट्रल आहियूं, त हू चवंदा हुआ बाबा जेके न्यूट्रल आहिनि उहे इनडायरेक्टली अमेरिकन जी सपोर्ट पिया कनि। उन वक़्त जी ॻाल्हि आहे। हीउ जेको आहे हीउ शख़्स या PTI न, हीउ शख़्स हीउ जेको इनडायरेक्टली सबकॉन्शियसली अगरि हिन जो तज़ियो कयो वञे त हीउ इस्टेब्लिशमेंट जो एजेंट आहे। हीउ चाहे थो त हिते कॉन्स्टिट्यूशन डेमोक्रेसी हिनखे कुझु कोन थींदो, न फैज़ हमीद खे कुझु थींदो, न हिनखे कुझु थींदो, इहो वक़्तु ॿुधाईंदो। ओके, तव्हां चओ था त जेकॾहिं ट्रीटमेंट डिफरेंट आहे त रिज़ल्ट बि डिफरेंट हूंदी। अलीपल साहब जेकॾहिं मौजूदु आहियो, मूंसां ॿुधो था त पोइ फाइनल कॉमेंट छा चवंदो आख़िर में? आउं हिकिड़ी अहिड़ी ॻाल्हि चवंदुसि, असांजे ॿिन्ही हिकिड़े पासे मुंहिंजी भेण वेठी आहे, ॿिए पासे भाउ आहे वॾो। ऐं हिकिड़ो अहिड़ो मुतालबो थो चवां असां टिनी खे हिते करणु घुरिजे हिन मीडिया ते, जंहिंसां सिंध खे ऐं रूल ऑफ लॉ खे फ़ाइदो थींदो। पहिरीं त ही ॿई जमहूरी माण्हू आहिनि न, असीं चऊं था ही मुतालबो कनि त जेका निशान बेट आहे उहो PTI खे ॾेई इलेक्शन वेहण जी इजाज़त ॾिनी वञे। पहिरियों मुतालबो। ॿियो मुतालबो इहो आहे त 9 मई वारो जेको आहे उन जी ॿई असांजा जेके भाउ भेण उहे जुडिशियल इंक्वायरी जी डिमांड कनि ऐं मुंहिंजी सपोर्ट कनि उन में। ऐं टियों इहो त जमहूरी उसूलनि मुताबिक़ जेका बि ऐं क़ानूनी उसूलनि इंसाफ़ जे पटांदड़ जेका इन ट्रायल्स आहिनि उहे ओपन थियणु घुरिजनि। इहे टई उसूल अहिड़ा आहिनि जेके हिननि खे बि कमु ईंदा, अॻिते हली नवाज़ शरीफ़ खे बि कमु ईंदा ऐं बिलावल भुट्टो साहिबनि खे बि कमु ईंदा। इन में को PTI इन ते निशाननि ते ठपो कोन्हे लॻल। इहे टई अहिड़ा उसूल आहिनि जिन जी अगरि डिमांड खे सपोर्ट करे छॾे, ख्वाजा साहब करे छॾे, अदी सोरठ करे छॾे, त हिन में को ख़राबु ॻाल्हि त आहे कोन। साईं ॾिसो, डेमोक्रेसी जे लाइ असां इलाही कुझु क़ुर्बानियूं ॾिनियूं आहिनि। डेमोक्रेसी जे लाइ हिन वक़्तु पार्लियामेंट आहे, हीअ पार्लियामेंट जेका ठही आहे इन में सभिनी जी क़ुर्बानियूं आहिनि। असां बि आहियूं, ॿिया बि आहिनि, हज़ारे लखे हज़ारे माण्हू आहिनि, जेल बि विया आहिनि, फांसी बि खाधी। साईं इन में जेके सिंध में 27 ॼणा हींअर आया आहिनि इहे अची कोन सघंदा, खटीन कोन, पर पीपल्स पार्टी ऐं नून लीग जी मदद सां ऐं माफ़ कजो नाराज़ ॿई न थी जो असांजूं खटियल सीटुनि ते इहा अची आहिनि। MQM वई हली हुई, गुम थी वई हुई, छॾियो वियो, उनखे जाॻाए वठी आया आहिनि। इन में सिंध माफ़ न कंदी। बहरहाल मुंहिंजो इहो कमेंट आहे, यादि रखिजो तव्हां बि अती सोरठ। साईं तव्हां पंहिंजा सभु जेका टूल्स आहिनि पार्लियामेंट में आहिनि उहे इस्तेमालु कयो, अदालतूं आहिनि, टूल्स इस्तेमालु कयो, स्ट्रगल कयो। साईं ॻाल्हि ॿुधो, स्ट्रगल कयो, इन जा रिज़ल्ट ज़रूरु मिलंदा, हर दौर में मिलंदा आहिनि रिज़ल्ट।
100 सालनि जी तारीख़ आहे, हज़ारनि नाज़िम सालनि मूं जी जेके टे उसूल चया उहे उन्हनि जी त भई हिमायत कनि न। भई तव्हां पंहिंजा टूल्स आणींदा असेंबली में त डेफिनेटली जेके असांजा मेंबर्स आहिनि अकॉर्डिंगली डिसाइड कंदा, तईं हिते पाण वेही त ठीकु फ़ैसिलो आहे अलीपल पंहिंजा साहिबु, चवंदा त जेको तरीक़ेकार आहे जेकॾहिं उहो प्रोसीजर फॉलो थींदो त पोइ ज़रूरु उन ते कंहिंजी हिमायत आहे, केरु गॾु बीठल आहे, उहो बि साम्हूं अची वेंदो। करीम साहिबु Thank you. वरी महिरबानी मुंहिंजी, अलीपल साहिबु, सोरठ थेबू साहिबा, नाज़रीन प्रोग्राम में गुफ़्तगू आमूदी पंहिंजे फीडबैक असांखे आगाह कजो। सुभाणे मां सां मुलाक़ात थींदी, तेसिताईं ॾींदा इजाज़त, अल्लाह हाफ़िज़।